ॐ नमो भगवते वासुदेवाय। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यस्य द्विरदभक्त्राद्या पारिषद्या परषदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये। व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमगल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतादं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरश्चान्दनवं पुनरेवाभ्यभाषत। श्रीयुधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणम् सुवन्दकं कमर्चन्द प्राप्नुयुर्मानवा शुभं को धर्म सर्वधर्माणां भवतः परमो मदः किं च बन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यन् च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरम् लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मतः यः भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैरर्चेन्नरः सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम् पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलम् दैवतं देवदानां च भूतानां यो व्ययः यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादि युगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापकम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनुष्टुप् तथा देवो भगवान् देवकी सुतः अमृतांशुद्भवो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः त्रिसामाकृतयं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूप दैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्री विष्णु दिव्य सहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य श्री वेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो वाणिरिति बीजं देवकी नन्दन सृष्टेति शक्तिः उद्भव क्षोभणो देव इति परमो मन्त्रः शङ्खबृन्नन्दगी चक्रीति कीलकम् शाङ्गधन्वगदाधर इत्यस्त्रम् रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रम् त्रिसामा सामगसामेति कावचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शन काल इति दिग्बन्धः श्री विश्वरूप इति ध्यानम् श्री महाविष्णु प्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानम् क्षीरोदन्वत्प्रदेशे शुचिमणिबिलसत्सैकते मौक्तिकानां मालाक्लुप्तास्तनस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरचितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीन पुनीयादरिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादो यस्य नाभिर्वियतसुलनिलचन्द्रसूर्योच्चनेत्रे कर्णाभाषाचिरो दौर्मुखमभिदग्नो यस्य वास्तेयमब्धिः अन्धस्तं यस्य विश्वं सुरनरगर गोभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि। ॐ नमो भगवते वासुदेवाय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेदं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। नमः समस्त भूतानामादिभूताय भूपृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सकारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमद्भुतश्याममायताक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम विश्वस्मै नमः। ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतहृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः
अव्यय पुरुष साक्षी क्षेत्रज्ञोक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह बभू श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशर्व शिवस्थानोर्भूता निर्निधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दादा विदादा दादुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टस्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोकिताक्षप्रदर्दनः प्रभुदस्त्रिगुप्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेदा प्रजाभवः अक संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वाधिरच्युतः वृषागपिरमेयात्मा सर्वयोग विनिसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संविदः समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशरो बभ्रुर्विषयो निशुचिश्रवाः अमृत शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानो विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित् कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दंश चतुर्भुजः ब्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदाधिजः अनघो विजयो जेदो विश्वयोनि पुनर्वसुः उभेन्द्रो वामन प्रांशुरमोघ शुचिरूर्जितः अधीन्द्र संग्रह सर्गो धृदात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अधीन्द्रयो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश वपु श्रीमान् अमेयात्मा महाधृदित् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुदभा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यो सर्वदृक्सिंहा सन्दादा सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाजस्परिदुधारधीः अग्रणीर्ग्रामणि श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अगः संवर्तको वह्निरनिरोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधु जघ्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्युजिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषाही वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुति सागरः सुभुजो दुर्धरो वाग्मे महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपा शिपि विष्टप्रकाशनः ओजस्तेजो दुदिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानु शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगदस्सेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाद पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्त काम कामप्रद प्रभुः युगाधिकृत् युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनं दजित् इष्टो विशिष्ट शिष्टेष्टा शिखण्डी नकुशो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहोर्महीधरः अच्युत प्रदिद प्राण प्राणदो वासवानुजः अभानिन्दरधिष्ठान अप्रमत्त प्रतिष्ठितः स्कन्द स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूर शौर्यर्जनेश्वरः अनुकूल सदावर्त पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृद् महर्दिरुद्धो वृद्धात्मा महाक्षोगरुडध्वजः अधुलशरभो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सखः महीधरो महाभागो वेगवानमिदाशनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्ति परमस्पष्ट तुष्ट पुष्ट सुभेक्षणः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतु सुदर्शन काल परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्ताणो प्रमाणं बीजमव्ययम्
अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महाधनकाम् अनिर्विण्णस्तभिष्टो भूर्धर्मयूपो महामगकाम् नक्षत्रनेमिर्नक्षत्रिक्षमक्षामः समीहनकाम् यज्ञ इज्यो मखे जज्जक्रदुः सत्रम् सदाङ्गदिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्मः सुगोगः सुकृतः सुकृतम् मनोहरो जिदक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वावनः स्वविशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृतम् वत्सरो वत्सरो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरगाम् धर्मकुद्धर्मकुद्धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञादा सहस्रांशुर्विदादा कृतलक्षणकाम् गभस्तिनेमि सत्त्वस्था सिंहो भूतमहेश्वरकाम् आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनकाम् शरीरभूतभृद्भोक्ता कबीन्द्रो भूरिदक्षिणकाम् सोमभूमृतभः सोम पुरुजित् पुरुसत्तमकाम् विनयोजय सत्यसन्धो दाशाकः सत्त्वताम् पदिः जीवो विनयिदा साक्षी मुकुन्दो मिद विक्रमकाम् अम्बो निन्त्र अन्धात्मा महोन्दिशयोऽन्तककाम् अजो महार्क स्वाभाव्यो जिदा मित्र प्रमोदनकाम् आनन्दो नन्दनो नन्दा सत्य धर्म त्रिविक्रमकाम् महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनी पदिः त्रिपदग्ध शान्त्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृतम् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदीम् गुह्यो गभीरो गगनो गुप्त चक्रगदाधरकाम् वेदास्वाङ्कोजित कृष्णो दृढः सङ्घर्षणच्युतकाम् वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाकाम् भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधकाम् आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमकाम् सुधन्वा कण्ड परशु दारुणो द्रविणपदकाम् दिवस्पृक् सर्वदृक्व्यासो वाजस्वरिदयो निजगाम् त्रिसामासामगस्साम निर्वाणम् भेषगम् भिषगम् सन्न्यासकृत्यमशान्दो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्ग शान्तिदस्रष्टा कुमुद कुवलेशयकाम् गोकितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियकाम् अनिवर्ति निवृतात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवकाम् श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमदामरकाम् श्रीध श्रीश श्रीनिवासा श्रीनिधि श्रीविभावनकाम् श्रीधर श्रीकर श्रेया श्रीमान् लोकत्रयाश्रयकाम् स्वक्षस्वङ्ग सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरकाम् विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति छन्न संशयकाम् उदीर्न सर्वदक्षशूरनीश शाश्वतस्थिरकाम् भूषयो भूषणो भूतिर्विशोगशोकनाशनकाम् अर्चिष्मानर्चित कुम्भो विशुद्धात्मा विशोधनकाम् अनिरुद्धो प्रतिरथ प्रत्यग्नोमिद विक्रमकाम् कालनेमिनिका वीर शौरी शूरजनेश्वरकाम् त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिकाकरिः कामदेव कामपालक कामी कान्तकृतागमकाम् अनिर्देश वपु विष्णु वीरो नन्दो धनञ्जयकाम् ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म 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 विवर्धनकाम् ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियकाम् महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरगकाम् महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाकविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रम् स्तुतिस्तोदारणप्रियकाम् पूर्ण पूरयिदा पुण्य पुण्यकीर्ति निरामयकाम् मनोजवस्तीर्थकरो वसुरेदा वसुप्रदकाम् वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना कविः सद्गति सकृति सत्ता सद्भूति सत्परायणकाम् शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवासस्यामुनकाम् भूदावासो वासुदेव सर्वासु निलयो नलकाम् दर्पका दर्पदो दृप्तो दुर्धरो दपराजितकाम् विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशताननकाम् एको नैक सवाकाकिं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलकाम् सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गचङ्गजाङ्गदीम् वीरकाविशमशून्यो कृदाचीलचलञ्जलकाम् अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृतम् सुमेधा मेधजो धन्य सत्यमेधाधराधरकाम् तेजो वृषो दुदिधर सर्वशस्त्रम् प्रदाम्बरकाम् प्रग्रहो निग्रहो व्यङ्गो नैग शृङ्गो गदाग्रजकाम् चतुर्मूर्तिर्चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदेतपाद समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुरिधिक्रमकाम् दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिकाम् शुभाङ्गो लोकसारङ्ग सुदन्तुस्तन्तुवर्धनकाम् इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमकाम् उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनकाम् अर्को वाजः सनशृङ्गी जयन्त सर्वविजयीम् सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्वभागीश्वरेश्वरकाम् महाक्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुद कुन्दर कुन्द पर्जन्य पावनो नलकाम् अमृतांशो मृदवभु सर्वज्ञ सर्वतोमुखकाम् सुलभ सुवृदश्चित्त शत्रुचिच्चत्रुतापनकाम् नैग्रोदोदुम्बरश्वत्थ चाणूनान्त्रदिशूदनकाम् सहस्राक्षी सप्तजिह्वा सप्तैदा सप्तवाहनकाम् अमूर्तिरनको चिन्त्यो भयकृद्भयनाशनकाम् अनुर्बृहकृशस्थूलो गुणभिन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्यो प्राग्वंशो वंशवर्धनकाम् भारभृत्कदिदो योगी योगीश सर्वकामदकाम् आश्रमश्रमणक्षाम सुवर्णो वायुवाहनकाम् धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दयमिदागमकाम्
अपराजित सर्वसखो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्राय प्रियपूर्क प्रिय कृत्प्रीतिवर्धनः विकासद्गतिर्ज्योति सुरुचिद्भिदभिद्बुभुः रविर्विरोचनः सूर्या सविधारविरोचनः अनन्दोहुत बुद्भोक्ता सुगतो नैगजोग्रजः अनिर्भिन्न सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनातनतमः कपिलः कपिरप्यः स्वस्ति दस्वस्ति कृत् स्वस्ति स्वस्ति बुत् स्वस्ति दक्षिणः अरौद्रौ कुण्डली चक्री विक्रमोर्जित शासनः शब्दादिका शब्दसखा शिशिर शर्वरीकरः अक्रूरप्यशिरो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बरः विद्वतमा बीदभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरकारक्षण सन्दो जीवन पर्यवस्थितः अनन्तरूपो नन्दश्रीजितवन्योर्भयापकः चतुरस्रो गभीरात्मा वीदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भुर्भुगो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जन जन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दादा पुष्पः सप्रजागरः ऊर्ध्वगः सप्तदाचार प्राणद प्रणवपरः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्युजरादिगः भूर्भुवस्वस्तरस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपरित्यज्ञो यज्ञाङ्गो यज्ञपाखनः यज्ञभृत्यज्ञकृत्यग्नि यज्ञभुक्यज्ञसाधनः यज्ञादकृत्यह्यगुह्य अन्न अन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानः सामगायनः देवगीनन्दन स्रष्टा क्षितीश पावनाशनः शङ्खबृन्नन्दगी चक्री शाङ्गधन्वागदाधरः रथाङ्गपाणि रक्षोभ्य सर्वप्रकरणायुधः सर्वप्रकरणायुध ओं नमैति वनमाली गदीशाङ्गी शङ्गी चक्रेशनन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अपरीक्षतु वनमाली गदीशाङ्गी शङ्गी चक्रेशनन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अपरीक्षतु वरमाली गदीशाङ्गी शङ्गी चक्रीचनन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अपरीक्षतु श्री वासुदेवो अपरीक्षतु ओं नमः इदीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यनाम शेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुयात् नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सौमूत्रे हतमानवः वेदान्तको ब्राह्मण स्वाक्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधन समृद्धस्य क्षूत्रसुखममाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजाति चाप्नुयात् प्रजाः भक्तिमान्य सदोताय शुचिगद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यशः प्राप्नोति विपुलं ज्ञाति प्राधान्यमेव च अजलां श्रेय प्राप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवद्यरोगो द्युतिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बन्धो मुच्येत बन्धनात् भयान् मुच्येत भीतस्तु मुच्येदापन्न आपदः दुर्गानत्तितरत्याशु पुरुषः पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्मसनातनं न वासुदेव भक्तानाम शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युञ्जराव्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवम् अधीयाना श्रद्धा भक्तिसमन्वितः युज्येतात्मसुखक्षान्ति श्रीधरस्मृतिकीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमैः द्यौस चन्द्रार्क नक्षत्रो कं दिशो दुर्महोदधिः वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः ससुरासुर गन्धर्वं सायक्षौरगराक्षसं जगद्वशे वर्तते तं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोबलं धृतिः वासुदेवात्मनज्ञाः क्षेत्रं क्षेत्रन एव च सर्वागमानामाचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ईर्षयपीदरो देवा महाभूतानि दातवः जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगोज्ञानं तदा साङ्ख्यं विद्या शिल्पादिकर्मजा वेदाशास्त्राणि विज्ञानमेतत्सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथक् भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा मुक्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णोर्व्यासेन कीर्तितं फडेते इच्छत् पुरुषः श्रेयः प्राप्नुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्ष नदे अन्तिपराभवं नदे अन्तिपराभव ओं नमः इति श्री अर्जुन उवाच पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभ सुरोत्तमा भक्तानामन रुक्तानां त्रादा भवजनार्दनां श्री भगवान् उवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुत एव न संशयः सुत एव न संशयो नमः इति श्री व्यासोवाच वासनाद् वासुदेवस्य वासिदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्रीवासुदेव नमोऽस्तुते नमः इति श्री पार्वतीवाच केनोपायेन लघुना विष्णु नाम सहस्रकं पठितै पण्डितै नित्यं स्तोतुमिच्छाम्यहं प्रभो श्री ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ओं नमः इति श्री ब्रह्म उवाच
नमोस्तनन्दाय सहस्रमूर्ते सहस्रपादाय शिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटिगधारिणे नमः सहस्रकोटिगधारिणे नमो नमः इति श्री संजय उवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम श्री भगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे अर्थाभिशनाशिद्रातपीता कोरेषु च व्याधिशो वर्तमानाः सत्कृतनारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। ओम नमो भगवते वासुदेवाय।